एक बार तो लक्ष्मी रे भगवान विष्णु रे ये असला जी आपस में थोड़ा दांतिया परा हुआ। हाँ, झगड़ो हो गयो। झगड़ो हुयो। लक्ष्मी जी के मिनख जके उठे सब म्हारा भगत है मृत्युलोक में धरती माथे। अरे। भगवान विष्णु के थोरा भगत कोनी कोनी उठे भगत है जका म्हारा है। अरे लक्ष्मी जी के थाने किण कह्यो भगत उठे? सब म्हारा है, लक्ष्मी म्हारा है, लक्ष्मी रा भगत है। पैसे बिन मात कहती पूत कपूत मेरा, पैसे बिन भाई कहता दुखदाई है। अरे। अरे पैसे बिन काका कहता किसका भतीज लगे, पैसे बिन सासू कहती किसका जमाई है। अरे। अरे पैसे बिन पंचन में बैठन का हक नहीं, पैसे बिन लोग वाग क्यों ही हंसाई है। अरे। अरे कहत कवि गंग ये है दुनिया के रंग। अरे। अरे कलयुग के समदे में तो पैसे की बड़ाई है। लक्ष्मी जी के उठे तो भगत अपना है। हाँ, सब। थोरा कठूं। हाँ। तो भगवान विष्णु के आज तुमार करो। करो परो। भगवान विष्णु भगमा कपड़ा पहरिया। अरे। और है साधु रो रूप बनायो। खमा। और मृत्यु लोक में आया। अरे। एक शहर में बंगले धके जान अलग लगे, अलग किया। खमा। बंगले में सेठ बाहर आयो। अरे। कि भाई सेठ थोड़ा पानी पिला दे। हाँ। कि बापजी पानी कहूँ पावे, मारे घिरे आलो मो आलो बापजी, ते रोटियों घणी जिमाओ, पानी भले कहूँ पावे। अरे। कि नहीं भाई, हम साधु हैं। हाँ। काले लागे चतुर्मास। अरे। चौमासो। हाँ। बढ़िया जगह देख ने कठी चौमासे बेहो। अरे। पछे 2 महीना अठी अठी फरो कोनी। वो हेठ के बापजी मारे मकान में अठे मारी जगह घणी थी, हाँ। चौमासो मारे घरे ज कर दो। कर लो। अरे भाई, भगवान विष्णु साधु रूप में के तू कोई धोळे मिनखों ने गोमरो ने चार जणों ने बुला दे। हाँ, बूढ़ियों ने बुला परा। अन हूँ बैठे पछे उठूं कोनी। मारे वो नेम है। हाँ। चौमासे बैठे पछे 2 महीना में उठूंला कोनी। अरे। वो हेठ के बापजी तोने उठणो के कुण है? हाँ। थे तो रे अठे चौमासो कर दो। भगवान विष्णु सेठ रे घरे चौमासे बैठ गया। अरे। जेड़ी लक्ष्मी जी है भगमा कपड़ा पहरिया। हाँ। आइन जोगण नो रूप धारण कियो। अरे। उन हागी हेर, उन हागी बंगले धके जान अलग लगी, अलग किया। खमा। सेठ बारे आयो। अरे। लक्ष्मी जी के थोड़ो पानी पिला दे भाई। हाँ। सेठ के बापजी, मो पधारो। के नहीं भाई, हम साधु हैं, कल चौमासे बैठो, पछे बैठे पछे उठो कोनी, अठी अठी फरो कोनी। अरे। अन तू पानी पा दे। पा दे। हेठ गयो, मो जारी भर लेन आयो पानी री। अरे। लक्ष्मी जी कह्यो, भाई, बीजे रे बर्तन में मैं पानी पियो कोनी। लक्ष्मी जी आपरी झोली रे मो सोंदी री गिलास निकाली। अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। खमा। कि इसमें डाल दे। अरे। वा गिलास भराई पानी, वो दो एक गुटका पानी रा लेन लक्ष्मी जी वा गिलास फाड़ ने फेंकी। फेंकी है। हेठों री रापों गुदी नी लारे गी। अरे। हेठ के रे हाथ में सूट की कहूँ बात। हाँ। के बापजी इयो की करे? अरे। के बर्तन ने एक बार ही काम में लो, दूजी बार उन बर्तन ने काम में लो कोनी। तो के बापजी मो पधारो, भोजन कर लो। के अरे। नहीं भाई, के भले दो खोलिया ही लेजो। अरे। दो गिलास ही लेजो। हाँ। लक्ष्मी जी मो गया। अरे। और थाल सजायोड़ो 32 भोजन, 33 सब्जी री तैयारी हुई। तैयारी है। लक्ष्मी जी के हेठ ने मैं तने पहला ही कह्यो नी, बीजे रे बर्तन में मैं खाणो पीणो करो कोनी। लक्ष्मी जी बीजोड़ी झोली रे मो हाथ निकाल के थे जणो थाल निकालियो होने रो। अरे। माथे हीरा पन्ना जड़ियोड़ा। हाँ। इसमें डाल दे। अरे। उनमें भोजन परोसियो। हाँ। दो एक गिलास लिया। अरे। अने कागदी वाली पड़िया पतला वाली थाली कीकर फेंको? अरे। फन वो थाल फेंकी। फेंक दियो। हेठ के बापजी तने कह्यो नी, एक बार ही बर्तन ने काम में लो, दूजी बार उन बर्तन ने काम में लो कोनी। Use and throw. Throw. Use लेन फेंक दियो कर। फेंक दो। वो हेठ के रे, ए महाराज अठे चौमासो परो करे नी। हाँ। तो कई थाल, कई गिलासों भेळी होई। भेळी होई। के बापजी, मारे उठे एक महाराज बड़े चौमासे बैठा है। अरे। अन थे ही बापजी अठे चौमासो कर दो। कर दो, भेळा भेळ। लक्ष्मी जी के भाई, एक घर में दो मता नहीं हाले। हाले कोनी। मतो तो एक वे जणो ठेको। हाँ। एक घर में दो मता हाले कोनी। का तो महाराज ने निकाल बारे। बारे। मैं बो चौमासे। हाँ। अन नी तो भाई जाऊं कठी दुर्गो जी कई कठी बढ़िया जगह हुई, उठे बेन चौमासो करो। कर लेवो। हमें हेठ मो गया, भगवान विष्णु ने के बापजी, मारे उठे एक बीजा महाराज भळे आया। अरे। थे मारे भाई रू घर रे उपाड़, उठे बो परा चौमासो। जोड़ा जोड़। अरे हेठ ने भगवान के मैं तने कह्यो तो नी, मिनखों ने, धोळे मिनखों ने बुला दे, मैं बैठे पछे उठूं कोनी। अरे। हेठ के बापजी, होरा होरा जाओ तो ठीक है। हाँ। नी तो सोरों ने हेलो करूं मैं। अरे। भगवान विष्णु निकलिया हेठ रे घर में बारे। हाँ। लक्ष्मी जी मों बड़ता ही इशारे, आंखों रे इशारे, इशारे हूँ भगवान विष्णु ने के, अरे। के कहता नी मोरा भगत है, देखो धक्का देन काढे बारे। हाँ। लक्ष्मी जी घंटो 2 घंटा उठे रुकिया। अरे। पण आप जाणो लक्ष्मी भगवान विष्णु टाळ कठी ठहरे कोनी। रे कोनी। भगवान विष्णु रो जठे आदर सम्मान वे, उठे लक्ष्मी भी ठहरे। हाँ। अब थे जणो उठूं लक्ष्मी जी है रवाना हो गया। 9 2 11 ने 11 दिया 33। सुबह हेठ उठ्यो। हाँ। नी तो उठे भगवान विष्णु। हाँ। नी उठे लक्ष्मी जी। दीवार रे माथे एक नोमो लिखियोड़ो देख्यो। अरे। हेठ रो नोमो असला जी हूजो। हूजो। के सूजा सहजे मिळिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। ए सूजा सहजे मिळिया राम, कीकर सारूं थारो काम। काम। अरे दुविधा में दोई गमाया, माया मिळी नी राम। राम। नी तो तू लक्ष्मी ने प्राप्त कर सकियो। अरे। न भगवान विष्णु ने प्राप्त कर सकियो। क्योंकि जठे है ते प्रेम वे नी, हाँ। उठे भगवान वास करे। अरे। और भाइयों में और परिवार में, हऊ बहू में, भाइयों भाइयों रो सब एक घर में प्रेम होणो चाहिए। अरे। इण वास्ते महात्मा लिखे है, धर असमान भले डिग जावे, सूख जावे समुद्र सातों। सातों।